अस्सलाम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवा है मोहम्मद पहर शामिल करूं था हिन वक्त खबरों। नाज़रीन, नवाब वली मोहम्मद भरिसां फायरिंग के नतीजे में मारिजी वियल भंड बिरादरी के 5 मक़तूलन मां माशूक भंड की सस सदमे में फोत थी वई आहे। सिंध ऑनलाइन टीवी के रिपोर्टर ख़ालिद लाखो की खबर मूजिब ॻोठ इस्माइल भंड में शहीदन जो तॾो खजण खां पोइ ॿीहर 3 ॾींहनि लाइ तॾो विछायो वियो। उन वाक़े वारे ॾींहुं माशूक भंड के मारजण जो ॿुधी सस के सदमे सबब दिल जो दौरो पियो हो। खेस नवाबशाह अस्पताल मुंतकिल कयो वियो हो, जिते सदमे सबब हुओ फोत थी वई। होॾां बासन जी फायरिंग में मारिजी वियल मक़तूलन के वारसन से ताज़ियत करण लाइ SSP शहीद बेनज़ीराबाद अमीर सऊद मक्सी पहुतो। शहीदन के वारसन से दुआ घुरी दुख वंडियो। उन मौके ते शहीदन के मासूम ॿारनि SSP आॾो रोई ॾिनो ऐं पंहिंजे बाबा के कातिलनि की गिरफ़्तारी ऐं इंसाफ़ की इल्तिजा कई, जंहिं ते SSP भाकुर पाए खेनि आथत ॾिनी ऐं इंसाफ़ जो वाइदो कयो। SSP चयो त मूं ते भरोसो कयो, शहीदन जा कातिल केतिरा बास हुजनि, पर खेनि गिरफ़्तार करे कानून के कठड़े में आंदो वेंदो। वधीक खबरुनि अपडेट्स के लिए ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।